नाज़रीन, रहती वेझो जंगल मलिक में एलिमेंट्री मॉडल स्कूल में सकाफ़ती तकरीब मुनक़द कई वई। रिपोर्ट करे रहियो आहे मोहम्मद ज़मान चाचर। आवाज़ टीवी पारां 5 डिसंबर ते इल्मु फिरायो सिंध समारोह जे सिरे हेठि सकाफ़त जो ॾियारो मल्हाइण वारे ऐलान खां पोइ रेतीलग जंगल मलिक में सिंधी सकाफ़त जा रंग जरकी पिया। सेवाई फाउंडेशन एलिमेंट्री मॉडल स्कूल जंगल मलिक में सकाफ़ती रंगनि सां भरियल पुरवकार तकरीब मुनक़िद कई वई, जंहिंमें उस्तादनि, शागिर्दनि, सहाफ़िन ऐं इलाइक़े जे मोज़िज़िन समेत सिंधी अजरक टोपी पाए वॾे अंग में शिरकत कई। तो हर कंहिंखे पंहिंजे स्कूल में पंहिंजो इहो ॾियारो मल्हाइणु घुरिजे ऐं पंहिंजो नियाणियूं पढ़ाइणु घुरिजनि। असांजी ईद आहे सिंधियुनि जी, अॼु टीं ईद आहे सिंधियुनि जी, असांखे बेहद ख़ुशी आहे। असां ख़ुशी उहा मल्हायूं था जोश ऐं जज़्बे सां। ऐं मशहूरु आहियां आवाज़ टीवी ख़ुसूसन मोहम्मद ज़मान साहब जो, जंहिं असांजे प्रोग्राम अची करे तालीम मुतलिक़ प्रोग्राम ॾिठो ऐं राया ॾिना, तजवीज़ूं ॾिनियूं। ही सॼो हफ़्तो जेको रखियो वियो आहे तइलीम इल्मु पढ़ायो ऐं सिंध संवारियो। असांजी सिंध में तालीम जी इलाही खोट आहे। तालीम खां बग़ैर असां सकाफ़त नथा बचाए सघूं, कोई कमु नथा। चेयरमैन सेवाई फाउंडेशन गुलाम सरवर मीरानी, सेव जे डायरेक्टर फरहान अंसारी, स्कूल जे प्रिंसिपल मोहम्मद आलम चाचड़, उस्ताद अब्दुल अज़ीज़ मलिक, आवाज़ टीवी जा थोरा मञीदे तइलीम खे उजागर करण लाइ अहिड़ा प्रोग्राम करण जो पुर ऐलान कयो। कैमरा टीम सां गॾु मोहम्मद ज़मान चाचड़, आवाज़ टीवी न्यूज़ रेती।